ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले आज राष्ट्रीय खेल दिवस के मौका म राखे गे खेलो इंडिया संवाद कार्यक्रम ला करिन संबोधित। प्रदेश के आने-आने शिक्षण संस्थान मन म युवा मन ह प्रधानमंत्री के भाषण ला सुनिन। नेपाल म बाढ़ अउ भूस्खलन के सेती फंसे छत्तीसगढ़ के नागरिक मन के मदद बर राज्य सरकार ह हेल्पलाइन नंबर करे हे जारी। अउ भाई बहिनी के मया परेम के तिहार रक्षाबंधन काली मनाए जाही। रेलवे ह दुरुग, रायगढ़ दुरुग के बीच आज ले 29 अगस्त तक रक्षाबंधन पैसेंजर स्पेशल ट्रेन चलावत हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह केहे हें कि सरकार 21वीं सदी के भारत बर आधुनिक खेल व्यवस्था तियार करे बर संकल्पित हे। श्री मोदी ह वीडियो कॉन्फ्रेंस ले आज राष्ट्रीय खेल दिवस के मौका म राखे गे खेलो इंडिया संवाद कार्यक्रम ला संबोधित करिन। ओमन किहिन कि खेल विश्वविद्यालय ले लेके आधुनिक प्रशिक्षण केंद्र तक देश भर म अइसन खेल ढांचा बनाए जात हे, जेमा खिलाड़ी मन के प्रतिभा ला हर स्तर म निखारे जा सकही। प्रधानमंत्री ह किहिन कि खेल ले जीवन बदलथे अउ देश के गौरव बाढ़थे। प्रधानमंत्री ह यहू किहिन कि ओमन लाल किला के प्राचीर ले 5 ले 15 बछर तक के आयु वर्ग के लइका म खेल प्रतिभा खोजे खातिर बड़े प्रतिभा खोज अभियान के घोषणा करे रिहिन। ये बेरा म केंद्रीय खेल मंत्री मनसुख मांडविया ह किहिन कि केंद्र सरकार ह देश ल मजबूत खेल व्यवस्था, बुनियादी ढांचा विकसित करे बर करीबन 36,000 करोड़ रुपया मंजूर करे हे। खेलो इंडिया संवाद कार्यक्रम म छत्तीसगढ़ के आने-आने शिक्षण संस्थान मन म युवा मन ह प्रधानमंत्री के भाषण ला वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले सुनिन। प्रधानमंत्री के भाषण सुने बर रईपुर के एम्स, एनआईटी, एमिटी विश्वविद्यालय के संगे-संग भिलाई आईआईटी अउ बीआईटी दुरुग म विशेष रूप ले व्यवस्था करे गे रिहिस। रईपुर एम्स म स्थानीय सांसद बृजमोहन अग्रवाल अउ एनआईटी रईपुर म उप मुख्यमंत्री अउ खेल मंत्री अरुण साव ह युवा मन संग प्रधानमंत्री के भाषण ला सुनिन। ये बेरा म श्री साव ह युवा मन ले किहिन कि तुंहर सामर्थ अउ दम म ही ये देश विकसित भारत बनही। एनआईटी म राखे गे कार्यक्रम म अंतर्राष्ट्रीय क्रिकेट खिलाड़ी तिलक वर्मा अउ डॉक्टर प्रियंका बिस्सा मौजूद रिहिन। कार्यक्रम के दौरान श्री साव ह युवा मन ला नशा मुक्ति के शपथ देवइन। उहें, प्रदेश के आने जिला के शिक्षण संस्थान मन म उहां के पढ़इया लइका प्रधानमंत्री के भाषण सुने खातिर मौजूद रिहिन हे। कतकोन विद्यार्थी मन ह किहिन कि देश म खेल बर अनुकूल वातावरण बनाए बर प्रधानमंत्री के संवाद कार्यक्रम एक सार्थक पहल हवय। छत्तीसगढ़ म समान नागरिक संहिता लागू करे बर शासन कोति ले गठित उच्च स्तरीय समिति के मौजूदगी म आज रईपुर म राज्य स्तरीय बैठका होइस। बैठका म समिति के सदस्य आईएएस शत्रुघ्न सिंह अउ एमके राउत, वरिष्ठ अधिवक्ता मोहन पवार के संगे-संग धार्मिक अउ सामाजिक संगठन अउ आयोग, निगम, मंडल के पदाधिकारी संघरिन। ये दौरान छत्तीसगढ़ म सबो नागरिक मन के बिहाव, तलाक, भरण पोषण, उत्तराधिकार अउ लिव इन संबंध जइसन व्यक्तिगत मामला म एक असन अउ न्याय संगत अधिकार दे के दिशा म बड़े कदम उठाए जाए के सुझाव दे गीस। नेपाल म काली आए भीषण बाढ़ म करीबन 160 लोगन मन के मौत हो गे हे अउ 133 भारतीय नागरिक समेत 750 ले जादा लोगन लापता हवंय। तिब्बत ले आए ये बाढ़ म कतकोन कस्बा अउ गांव ला तबाह कर दे हे, पुल बोहा गे हे अउ दर्जनों जल विद्युत परियोजना ठप हो गे हे। इही बीच भारत ह बाढ़ ले जूझत नेपाल के मदद बर 10 टन आपदा राहत सामग्री अउ जरूरी दवई भेजे हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह नेपाल म बाढ़ ले होए तबाही म उहां के लोगन बर अपन संवेदना जतइन हे। उहें, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह नेपाल के प्रधानमंत्री बालेंद्र शाह ले गोठबात करत हर संभव मदद दे के भरोसा देवइन हे। इही बीच, नेपाल म बाढ़ अउ भूस्खलन के सेती फंसे छत्तीसगढ़ के नागरिक मन के मदद बर राज्य सरकार ह हेल्पलाइन नंबर जारी करे हे। प्रदेश के नागरिक, उंखर परिजन सहायता अउ जरूरी जानकारी खातिर हेल्पलाइन नंबर 1070 अउ दूरभाष नंबर 917712223471 म संपर्क कर सकत हें। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि संकट के ए घड़ी म राज्य सरकार अपन हर एक नागरिक संग खड़े हे। ओमन यहू किहीन कि नेपाल म फंसे नागरिक मन के सुरक्षित वापसी अउ जरूरी मदद खातिर सरकार मुस्तैदी ले काम करत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के बगिया म अंतरिक्ष संगवारी अंतरिक्ष यात्री प्रशिक्षण पहल के शुभारंभ करीन। ये कार्यक्रम भारतीय वायुसेना के ग्रुप कैप्टन अउ अंतरिक्ष यात्री शुभांशु शुक्ला कोति ले समर्थित हे। ये बेरा म मुख्यमंत्री ह किहीन कि ये कार्यक्रम ले जशपुर के विद्यार्थी मन ल विज्ञान के क्षेत्र म प्रेरित करे खातिर नवाचार करे जाथे। उहें, मुख्यमंत्री ह बगिया म राखे गे एक आने कार्यक्रम म साइंस ऑन व्हील्स गाड़ी ल झंडी दिखा के रवाना करीन। ये गाड़ी ल एक चलित प्रयोगशाला के रूप म तियार करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म तीसर घांव पेपर लीक के मामला आगू आए हे। बीएससी पहली बछर के दूसर सेमेस्टर के तहत फंडामेंटल्स ऑफ जेनेटिक्स के परीक्षा 19 अगस्त के बिहिनिया 10 बजे होवइया रिहीस। फेर परीक्षा ले 5 घंटा पहिलीच पेपर के पीडीएफ फाइल पढ़इया लइका मन के बीच वायरल होगे। विश्वविद्यालय ह तेलीबांधा पुलिस ल मामला के जांच बर चिट्ठी लिखे हे। राज्य शासन ह खेल अलंकरण बर चुने गे खिलाड़ी, प्रशिक्षक अउ निर्णायक मन के सूची जारी कर दे हे। पाछू 3 बछर बर कुल 82 उम्मीदवार मन ल पुरस्कार अउ सम्मान दे जाही। मुख्यमंत्री ट्रॉफी बर पांच दल के 43 खिलाड़ी अउ प्रशिक्षक मन ल चुने गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय राष्ट्रीय खेल दिवस के मौका म 29 अगस्त के खिलाड़ी, प्रशिक्षक अउ निर्णायक मन ल राज्य अलंकरण दिही। राजधानी रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म होवइया समारोह म आने-आने खेल पुरस्कार के संग मुख्यमंत्री ट्रॉफी बर चुने गे प्रतिभागी मन ल सम्मानित करे जाही। प्रदेश के सरकारी स्कूल मन म ऑनलाइन उपस्थिति दर्ज करे म आवत तकनीकी दिक्कत के बीच स्कूल शिक्षा विभाग ह विद्या समीक्षा केंद्र ऐप म सुधार करे हे। एमा ऑफलाइन मोड अउ उपस्थिति के बायोमेट्रिक पुष्टि के सुविधा घलो जोड़े गे हे। अब शिक्षक बिना इंटरनेट के घलो स्कूल परिसर म अपन मौजूदगी दर्ज करा सकही। एखर ले प्रदेश के प्राथमिक ले हायर सेकेंडरी स्कूल अउ कार्यालय म पदस्थ करीबन 1.75 लाख शिक्षक अउ कर्मचारी मन ला राहत मिलही। भाई बहिनी के मया परेम के तिहार रक्षाबंधन काली मनाए जाही। राजधानी रईपुर समेत प्रदेश के सबो जिला के हाट बाजार म सुग्घर राखी ले सजे हे। पाछू बछर असन एसो घलो स्व सहायता समूह के माईलोगिन मन कोति ले बनाए गे रिकम रिकम के राखी लोगन के मन भावत हे। राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह प्रदेशवासी मन ल रक्षाबंधन परब के बधई अउ शुभकामना दीन हे। ये मौका म रईपुर के केंद्रीय जेल म कैदी मन ल राखी बांधे बर विशेष व्यवस्था करे गे हे। जेल प्रशासन कोति ले जारी निर्देश के मुताबिक बिहिनिया 8 बजे ले मंझनिया 3 बजे तक सिरिफ बहिनी मन ल ही कैदी मन ले मिले अउ राखी बांधे बर जेल भीतरी जाए के मंजूरी होही। इही बीच राखी परब के दौरान यात्री मन के सुविधा खातिर दक्षिण पूर्व मध्य रेलवे के रईपुर मंडल कोति ले दुरुग रायगढ़ दुरुग के बीच आज ले 29 अगस्त तक रक्षाबंधन पैसेंजर स्पेशल ट्रेन चलाए जाथे। एखर ठहराव दुरुग अउ रायगढ़ के बीच सबो स्टेशन म दे गे हे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश इकाई ह अवइया महीना म 15 नागरिक निकाय बर चुनाव प्रभारी अउ सह प्रभारी मन के नियुक्ति कर दे हे। एमा संगठन ले जुड़े नेता, विधायक, पूर्व विधायक, महापौर अउ पार्षद शामिल हे। हर एक निकाय म एक प्रभारी अउ दू सह प्रभारी मिला के कुल 45 पदाधिकारी मन ल जिम्मेवारी दे गे हे। ये 15 निकाय मन म चार नगर निगम, पांच नगर पालिका अउ छह नगर पंचायत शामिल हे। कांकेर जिला के भुरसा तरहुल गांव म पुलिस ह दबिश दे के 1 एकड़ खेती म अरहर अउ चेज भाजी के बीच उगाए जात गांजा के 844 पौधा जब्त करे हे। ये पौधा के कीमत बाजार म करीबन 4.25 लाख रुपया आंके गे हे। ये मामला म आरोपी किसान सुभाष कोरेटी ला नशा उन्मूलन कानून के तहत गिरफ्तार करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंस ले आज राष्ट्रीय खेल दिवस के मौका म राखे गे खेलो इंडिया संवाद कार्यक्रम ला करिन संबोधित। प्रदेश के आने-आने शिक्षण संस्थान मन म युवा मन ह प्रधानमंत्री के भाषण ला सुनिन। नेपाल म बाढ़ अउ भूस्खलन के सेती फंसे छत्तीसगढ़ के नागरिक मन के मदद बर राज्य सरकार ह हेल्पलाइन नंबर करे हे जारी। अउ भाई बहिनी के मया प्रेम के तिहार रक्षाबंधन काली मनाए जाही। रेलवे ह दुरुग रायगढ़ दुरुग के बीच आज ले 29 अगस्त तक रक्षाबंधन पैसेंजर स्पेशल ट्रेन चलावत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।